शक्तिः शाम्भव विश्वरूप महिमा माङ्गल्यमुक्तामणि घण्टाशूलमसिं लिपिं च दधतीं दक्षैश्चतुर्भिः करैः वामैर्बाहुभिरर्घ्यशेषभरितं पात्रं च शीर्षं तथा चक्रं खेटकमन्धकारिदयिता त्रैलोक्यमाता शिवा देवी दिव्यसरोजपादयुगुले मञ्जुक्कणन्नूपुरा सिंहारूढकलेवरा भगवती व्याघ्राम्बरा वेष्टिता वैडूर्यादिमहार्घरत्नविलसन् नक्षत्रमालोज्ज्वला वाग्देवी विषमेक्षणा शशिमुखी त्रैलोक्यमाता शिवा ब्रह्माणी च कपालिनी सुयुवती राद्री त्रिशूलान्विता नानादैत्यनिबर्हिणी नृशरणा शङ्खासिखेटायुधा भेरी शङ्खमृदङ्गघोषमुदिता शूली प्रिया चेश्वरी माणिक्याढ्यकिरीटकान्तवदना त्रैलोक्यमाता शिवा वन्दे देवी भवार्तिभञ्जनकरी भक्तप्रिया मोहिनी मायामोहमदान्धकारशमनी मत्प्राणसञ्जीवनी यन्त्रं मन्त्रं जपो तपो भगवती माता पिता भ्रातृका विद्या बुद्धि धृति गतिश्च सकल त्रैलोक्यमाता शिवा श्रीमातस्त्रिपुरे त्वमलनिलया स्वर्गादिलोकान्तरे पाताले जलवाहिनी त्रिपथगा लोकत्रये शङ्करी त्वं चाराघकभाग्यसम्पदविनी श्रीमूर्ध्निलिङ्गाङ्किता त्वां वन्दे भवभीतिभञ्जनकरीं त्रैलोक्यमातः शिवे श्रीदुर्गे भगिनीं त्रिलोकजननीं कल्पान्तरे डाकिनीं वीणापुस्तकधारिणीं गुणमणिं कस्तूरिकालेपनीं नानारत्नविभूषणां त्रिनयनां दिव्याम्बरावेष्टितां वन्दे त्वां भवभीतिभञ्जनकरीं त्रैलोक्यमातः शिवे नैऋत्यां दिशि पत्रतीर्थममलं मूर्तित्रये वासिनी सामुख्या च हरिद्रतीर्थमनघं वाप्यां च तैलोदकम् गङ्गादित्रयसङ्गमे सकुतुकं पीतोदके पावने त्वां वन्दे भवभीतिभञ्जनकरीं त्रैलोक्यमातः शिवे द्वारे तिष्ठति वक्रतुण्डगणपः क्षेत्रस्य पालस्तथा शक्रेड्या च सरस्वती वहति सा भक्तिप्रिया वाहिनी मध्ये श्रीतिलकाभिधं तव वनं शाकम्भरी चिन्मयी त्वां वन्दे भवभीतिभञ्जनकरीं त्रैलोक्यमातः शिवे शाकम्भर्यष्टकमिदं यः पठेत् प्रयतः पुमान् स सर्वपापविनिर्मुक्तः
सायुज्यं पदमाप्नुयात्। इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं शाकम्भर्यष्टकं सम्पूर्णम्।